तो भाई लोग कर्व डिस्प्ले वाला फ़ोन के मांग आजकल काफ़ी ही तेज़ी से बढ़ता। जौन भी फ़ोन कंपनी वाला बात सब कौनो सिर्फ यही बात सोचता है कि हम एगो कर्व डिस्प्ले वाला फ़ोन के लॉन्च करी। यही बीच इन्फिनिक्स भी अनाउंसमेंट कर दिला बा कि हम एगो कर्व डिस्प्ले वाला फ़ोन के लॉन्च करे वाला बानी, जौना के नाम बा इन्फिनिक्स 030 5G फ़ोन। जहां आजकल देखल जाता जौन भी कर्व डिस्प्ले वाला फ़ोन बा तो 25 से 30 हज़ार के बीच में देखे के मिलेला। यदि इन्फिनिक्स लॉन्च करता तो 20 से 22 हज़ार के आसपास में देखे के फ़ोन मिल जाई। यदि एक डिस्प्ले के बारे में तहा लोग के बताई तो सुनबो लोग तो कहबो लोग ठीक ठाक ही बा। एमें तहा लोग के 950 निट्स पीक ब्राइटनेस देखे के मिली, साथ ही में 144 हर्ट्ज के रिफ्रेश रेट, 360 हर्ट्ज के टच सैंपलिंग रेट भी देखे के मिली। तो ये सब भी देखल जाए तो काफ़ी हद तक अच्छा बा। इन डिस्प्ले फिंगरप्रिंट बा, 10 बिट डिस्प्ले बा और डिस्प्ले के क्वालिटी भी काफ़ी हद तक अच्छा बा। यदि मोबाइल के देखल जाओ क्वालिटी तो काफ़ी ज़्यादा पतला भी बा, 7.9 mm के थिकनेस बा और लुक वगैरह भी काफ़ी हद तक अच्छा बा। और एगो तालो के जरूरी बात बता दी, इमें 50 MP के कैमरा देखे के मिली, जना में 4K क्वालिटी के रेजोल्यूशन भी देखे के मिली। अब ई फ़ोन के प्री ऑर्डर तालो के फ्लिपकार्ट पे ही देखे के मिल जाए। 2 सितंबर से प्री ऑर्डर होके लगी, तो लोग प्री ऑर्डर एक एक कर सकला लोग। देख लो भाई लोग, ई फ़ोन के बारे में जौन भी अपडेट आता तहार लोग के हम बताएम। इससे भाई लोग हमारे चैनल के साथ जुड़त रहे लोग, बहुत सारा अपडेट आई बाकी बा ई फ़ोन के बारे में। जब पूरा चीज़ रिवील हो जाई तो हम फिर से एगो वीडियो ले आवे के कोशिश करब। तो चलो लोग भाई लोग मिलते हैं तहार लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय, जय हिंद, जय भारत।